schools as Inspector of Colleges, Vidyasagar University, Midnapur. जोहार गे नोडे डायसरे दुरु बकान नीता सभारे सभागम के तेरा निरंजन बाबू अनलिय कलेन्द्रनाथ मंडी हरिहर बाबू सुरेई बाबू महादेव बाबू और बारिया हिना को उनको दो तुम तो बज बटाई तक को इकिनते सनम को के और नोडे सेटरकान गाखुड़िए अनलिय को बहाबिश को ये मानव जुहारान तुलुर बड़ाई छेचिया इन दो अनलिय दिन बांग कना मेललेखान गानो से बांगवा कथा इन दो रोरोड़िए कना অলখন্দ বেশি মোচা থেকে বেশি রোড়া মেন কাউদিয়া को খাটো মাছাতে গালমারা খাটোইরা কিন কুরুমুটুইরা আবতে হে নডে নোয়া জহা হেলমেল হই কানা অল ইন্ডিয়া সান্তালি রাইটার্স কনফারেন্স এসোসিয়েশন কনফারেন্স সান্তাড়ি নিতুমতে সাঁওতাল নিতুমতে সান্তাড়ি নিতুমতে নোয়া অনলে কোয়া অপরম ধরে কানা যে সান্তালি রাইটার্স নডে মিটাং জেত্রিয়াং কাতা হজু কানা সান্তাড় চেলকা কাতা নোয়া জেত को मनमी নোয়া সাঁওতারে सिरजेव का ना कथा में दो अड़ी मुश्किल गया तबे जहाँ टेन मनमी को सिरजेव लेना उन्हें खुना वहाँ अब दिशम ते भारत दिशम ते मनमी को है जगह है कना 60,000 खुना 77,000 सिरमा लहार 3 करोड़ मनमी ना उनको ऊट चढ़े उनको जहाँ औरत को तड़ाम है लेना उनको आजा नाम नामते नेल नेलते मनमी को सेटल लेना वो भारत दिशम और जहाँ आर्कियोलॉजिकल बा पुरातात्विक गवेषक को जहाँ हिना को उनको ला काते नोड़े एकदम माननीय जहाँ सिविलाइजेशन बा जहाँ सभ्यता बन मिता कना एतोहब रियान नजिर को न्याम कना उनको जहाँ जिनिस पत्र को व्यवहार थाय करे बंचा लगिते उनका नमूना को न्याम कना आराना उठ चढ़ेया उना बिलीफ परीक्षा कते उना रियान तीन लहारिया कना उना गोटा वाकन ता ताहले खान दो इन दिन मोनेया जे अबो कान बिचोबन जनी उनको होड़गे जहाँ उन माड़ंग रे उन लहारे नो दिसम रे बन जागा बन दोहो केता उनकोन काते आरो इटा इटा मनमी को जहाँ को उनको माने उना मनमी विज्ञान जहाँ को मिता एंथ्रोपी जहाँ मिता उनाते नना रकम को हटिने का को मनमी बंदा को जे नेग्रिटो लाते को हेल लेना कोकेशियो को हेल लेना इमान को आदो पुर नेग्रिटो होड़ा कोनो चिन्हे मुदर तो बाबन जामिदा तो उनारे हम कोनो कुमंदो बांगजामा कर दिया नेग्रिटो को ताहे कर आर को मना आर्जो को है जिना आर्जो कथा रे माने होय कना ओरी कथा कोनो आर्जो कथा है कना ओरी माने होय कना जहाँ बाहर होय कना और देसी आउटसाइडर जहाँ को आर्गुमेंट को दाबीदा आपत्ति को प्रमाणित जे आज दो बाहर खंड हो हेते और अबो दिसम रे जहाँ तिने नोआ ना विकास होई कना नोआ कल्चर रे जे लेक्चर रे जा संस्कृत को मिता कना नोआ को सिरजेव का दन को आदिवासी मनमी गे इन दिन मेना बांग अबो के गोटा भारत दिसम रे और नोआ लेक्चर रे অর্শনতে প্রভাবতে একদম আনা সেন্ট্রাল এশিয়া ওনা মধ্যপ্রাচ্য সুদূর প্রাচ্য যা কবিতা ওনা को পর্যন্ত না সভ্যতা বিকাশ রে আবো নোয়া সভ্যতা রে এনে হিনাআন মরিয়াম প্রভাব হিনাআ সে অর্শন হিনা সে ইনফ্লুয়েন্স হিনা তো তাহলে তেহেন অকয় কানা বন আবো দো নোয়া দিশম রে আবো বন নেলা যে মিটান হাটি যে কানা কো উनको যাই কমরে কানা তো চিতান যেতে कराले অকয় দো ব্রাহ্মণ ক্ষত্রিয় বৈশ্য শূদ্র নোয়া পুনিয়াতে को হাটি যে কানা আবো আদিবাসী দো ওনার দো সেলেক্ট দো বমন তাহে কানা আবো আদিবাসী দো না বর্ণাশ্রম তো কোনা বাইরের মধ্যে তাহে কানা এবং ওনার দো যেখানে বামড়ে কই কানা যত চিতান রে আর শূদ্র যত কই লাতার রে দলিত যাই কমিতা কো কানা যাই অচ্যুত কমিতা কো কানা আবো দো কিন্তু ওডে দো সমান্তরাল से पैरेलल मिटन समाज रे व्यवस्था मिटन सोशल सिस्टम लगा को कदा बन पजा अगु कदा जहां टेन बाहर हड़क जायगा बने अब तो शासक तो अब तो बाबू तक आबरंद कान राजारी हड़ तो बाका भी बड़े घाटोल मटियाल को ताकर रहो किंतु राजा अब तो होय कना माने कम्युनिटी ते पतियो माने समष्टिते जतोड़ मिट गोटते तान पतियो जहां कविता कना सावताल कविता कना संपक्रियन गोट सोसाइटी इज द सम ऑफ रिलेशंस अब तो नितार हल में जे सेंद्रा सेनर के समान जुड़ू आले कटी लेतान समय जखन बापला ओड़ा को जान भाडन ओड़ा को चला कान थाक रे हेलका दिया इंगो मिट पहले से बार पहले चावले खजड़ी ताबेन सुलुम बुलुम ससांग मसाला थमाकुर हांडी टुकुई दिपिल काते पेड़ा ओड़ा ले चला कान थाक नोका तो जतोड़ का गुए थाक ना जहां टेन बापला बा भाडन होय कान थाक ना जतो पेड़ा के नोका के तो गुल खान ओड़ा तो तिने चावले तिने मसाला तिने ससांग बुलुम थमाकुर जुमा कान थाक ना नेतारो नेल पे जे आतुरे जखन जाय को गजिना आबुरेन गोटा आतुर हड़ को चला शशांत घाट तक चला रपा हो तुपा हो उमुक चला इन गुजु हिलो उमुक चला तुपुन चला घाट हिलो गोटा आतुर हड़ को चला पीड़ा पर को चला तो नय जे आपुआ मानवी चितान से हड़ चितान आबु चितान और जे सोसाइटी फीलिंग कम्युनिटी फीलिंग जे समष्टिगत बा मिट गोट रे आबुआ जे ऐक्यौ तबन उपलब्धि तबन
ᱱᱚᱣᱟ ᱫᱚ ᱮᱴᱟᱜ ᱡᱟᱹᱛ ᱨᱮ ᱮᱴᱟᱜ ᱡᱟᱦᱟᱱ ᱨᱤᱞᱤᱡᱤᱭᱟᱱ ᱨᱮᱦᱚᱸ ᱱᱚᱣᱟ ᱫᱚ ᱵᱟᱹᱱᱩᱜᱼᱟ ᱱᱚᱜᱼᱚ ᱱᱚᱣᱟ ᱠᱚ ᱠᱟᱛᱷᱟ ᱟᱵᱚ ᱥᱟᱵ ᱨᱟᱠᱟᱵ ᱨᱮᱭᱟᱝ ᱞᱟᱹᱭ ᱯᱟᱥᱱᱟᱣ ᱨᱮᱭᱟᱝ ᱚᱞ ᱵᱮᱞ ᱠᱚᱨᱮ ᱱᱚᱣᱟ ᱠᱚ ᱨᱮᱭᱟᱝ ᱢᱟᱱᱮ ᱡᱷᱟᱞᱠᱟ ᱨᱮᱭᱟᱝ ᱤᱧ ᱟᱨᱫᱟᱥᱤᱧ ᱫᱚᱦᱚᱭᱮᱫᱟ ᱱᱮᱦᱚᱨᱤᱧ ᱫᱚᱦᱚᱭᱮᱫᱟ ᱟᱯᱮ ᱚᱱᱚᱞᱤᱭᱟᱹ ᱠᱚᱴᱷᱮᱱ ᱡᱮ ᱟᱵᱚ ᱫᱚᱵᱚᱱ ᱚᱠᱚᱭ ᱠᱟᱱᱟ ᱪᱮᱫ ᱠᱟᱱᱟ ᱵᱚᱱ ᱟᱵᱚ ᱠᱚ ᱢᱮᱱᱟ ᱡᱮ ᱱᱩᱠᱩ ᱫᱚ ᱟᱹᱰᱤ ᱯᱷᱟᱨᱪᱟ ᱠᱚ ᱛᱟᱦᱮᱱᱟ ᱚᱲᱟᱜ ᱦᱚᱸ ᱯᱷᱟᱨᱪᱟ ᱩᱱ ᱥᱚᱢᱚᱭ ᱫᱚ ᱚᱱᱟ ᱛᱚᱨᱚᱡ ᱛᱮ ᱞᱩᱜᱽᱲᱤᱡ ᱠᱚ ᱛᱤᱠᱤᱭᱮᱫ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱᱟ ᱯᱩᱬ ᱦᱟᱥᱟ ᱛᱮ ᱚᱲᱟᱜ ᱠᱚ ᱪᱷᱚᱸᱪᱟ ᱦᱟᱯᱛᱟ ᱨᱮ 2 দিন গান কো গুরিজা রাচা কো কুলি দৌড় ধবি তো নোয়া দো নোয়া অন্তর ফার্চা তে কোনো কো মানমিয়া মনে ভিতরি ফার্চাওয়া ওনা রিয়াং গে নোয়া কো বাহারি রিয়াং প্রকাশ সে উডুকো কানা আর আবুরান যদি বন ᱧᱮᱞ ᱠᱚᱣᱟ যে ᱡᱟᱦᱟᱸ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱪᱟᱯ রাজা মহারাজা বা পুরোহিত বামড়া ᱠᱚ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱᱟ ᱱᱩᱠᱩ ᱫᱚ ᱵᱟᱠᱚ ᱠᱩᱰᱩᱵᱩᱨ ᱟᱠᱟᱱᱟ ᱚᱸᱰᱮ ᱫᱚ ᱵᱟᱠᱚ ᱛᱩᱢᱵᱩᱨ ᱟᱠᱟᱱᱟ ᱠᱚᱭ ᱩᱰᱩᱠ ᱛᱟᱦᱮᱱᱟ ᱵᱟᱠᱚ ᱠᱚᱭᱟ ᱟᱵᱚᱨᱮᱱ ᱡᱟᱦᱟᱸᱭ ᱦᱮᱱᱟᱜ ᱠᱚᱣᱟ ᱵᱤᱨ ᱵᱟᱱᱴᱟ ᱠᱚ ᱡᱚᱛᱚ ᱠᱚ ᱞᱟᱹᱲᱦᱟᱹᱭ ᱟᱠᱟᱱᱟ ᱱᱩᱠᱩ ᱫᱚ ᱦᱚᱠ বুঝ রেন হড় হক আদায় রেন হড় ই আতঙ্কাতে কয় হড় দো আবো দমন বাং কানা নোয়া কো কথা উইহার রিয়াং খুব লাগতি কান তাবনা কাটি সময় দো আলালা তাহা কান জমাই দেখো সকান ইয়ে লেনকান বিশেষ করে আই হড় জটার মটার লেনকান বা ইয়ে লেনকান এই জটা দিন বা ছুঁয়ে দিলি আমাকে চান করতে হবে এমন তে কথা কো তো নয় যে নোয়া কো যে অনেক কাটি যে কাট কোনা আবু যত কো শিবড়া হাতাও কাদা যত কো শিবড়া হাতাও কাদ না আবু কো ভগবা ডিগা চো কাদ মন রা কো আবু মোচারিয়াং রোড ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱱᱚᱣᱟ ᱯᱟᱹᱨᱥᱤ ᱱᱚᱣᱟ ᱫᱚ ᱵᱟᱠᱚ ᱨᱮᱡ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱵᱚᱱ ᱠᱟᱱᱟ ᱟᱨ ᱱᱚᱣᱟ ᱯᱟᱹᱨᱥᱤ ᱜᱮ ᱦᱩᱭᱩᱜ ᱠᱟᱱᱟ ᱟᱵᱚ ᱩᱯᱨᱩᱢ ᱡᱮ ᱟᱵᱚ ᱫᱚ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱪᱮᱛᱟᱱ ᱛᱷᱟᱠ ᱨᱮᱱ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱪᱮᱛᱟᱱ ᱥᱚᱝᱥᱠᱨᱤᱛᱤ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱪᱮᱛᱟᱱ ᱞᱟᱠᱪᱟᱨ ᱨᱮᱱ ᱢᱟᱹᱱᱢᱤ ᱠᱟᱱᱟ ᱵᱚᱱ ᱵᱟᱝᱞᱟ ᱵᱷᱟষᱟ ᱨᱮᱭᱟᱜ ᱯᱨᱟᱭ 50% ᱫᱮᱥᱤ শব্দ ᱠᱟᱱᱟ ᱡᱚᱛᱚ অস্ট্রিক শব্দ সে সান্তাড়ি সে আদিবাসী শব্দ ᱱᱚᱣᱟ ধর্ম কথা ᱡᱟᱦᱟᱸ ᱠᱚ ᱢᱮᱛᱟᱜ ᱠᱟᱱᱟ ᱫᱷᱚᱨᱢ ᱢᱮᱱᱛᱮ ᱱᱚᱣᱟ ᱫᱷᱚᱨᱚᱢ ᱠᱟᱛᱷᱟ ᱦᱮᱡ ᱟᱠᱟᱱᱟ ᱫᱷᱤᱨᱤ ᱫᱷᱟᱹᱛᱩ ᱠᱷᱚᱱᱟᱜ ᱵᱟᱝᱞᱟᱛᱮ ᱫᱷᱤᱨᱤ ᱫᱷᱟᱹᱛᱩ ᱟᱨ ᱱᱚᱣᱟ ᱫᱷᱤᱨᱤ ᱫᱷᱟᱹᱛᱩ ᱦᱮᱡ ᱟᱠᱟᱱᱟ ᱦᱚᱲ ᱠᱟᱛᱷᱟ ᱫᱷᱤᱨᱤ ᱠᱷᱚᱱᱟᱜ ᱫᱷᱤᱨᱤ ᱫᱷᱟᱹᱛᱩ ᱠᱷᱚᱱᱟᱜ ᱫᱷᱚᱨᱚᱢ ᱱᱚᱣᱟ ᱯᱟᱱᱰᱚᱵ ᱡᱟᱦᱟᱸ মহাভারত ᱨᱮ ᱦᱮᱱᱟᱜᱼᱟ পাণ্ডব কথা নোয়া হয়ে কেন হড় কথা পাণ্ডু খুনা হয়ে কেন পাণ্ডব অনা কৌরব কথা হয়ে কেন হড় কথা খুনা কারু খুনা হয়ে কেন কৌরব নোকা কথা হাজারো কথা রিয়াং উদাহরণ নোডে এম গানোয়া আর নোয়া কথা দো ইᱧᱟᱹᱜ কথা দো বাং কানা ধীরি দো আবরণ ᱪᱮᱫ ᱞᱮᱠᱟᱱᱟ ধীরি কে বোকা কানা তো আবরণ তো ওনা ধীরি খন গে ধরম কথা রে সিরজ নোয়া দো কানা ডক্টর সুকুমার সেন বাংলা রেন মানে ধরতি জাকাত উপরমিত মিত্যাং ভাষাবিদ কানাই ডক্টর সুকুমার সেন সুনীত কুমার চট্টোপাধ্যায় লেখা উনিয়াং পুঁথি হিনাᱜ ᱛᱟᱭᱟ ᱚᱱᱟ ᱯᱩᱛᱷᱤ ᱨᱮ ᱱᱚᱣᱟ ᱠᱟᱛᱷᱟ ᱠᱚᱭ ᱚᱞ ᱟᱠᱟᱫᱟ ᱤᱧᱟᱹᱜ ᱠᱟᱛᱷᱟ ᱫᱚ ᱚᱱᱟ ᱫᱚ ᱵᱟᱝ ᱠᱟᱱᱟ ᱚᱱᱟ ᱯᱩᱛᱷᱤ ᱨᱮᱭᱟᱜ ᱧᱩᱛᱩᱢ ᱦᱩᱭᱩᱜ ᱠᱟᱱᱟ ᱵᱷᱟষᱟর ইতিবৃত্ত নᱚᱝᱠᱟᱱ ওদের 50 পাতা রেন 50 পেজ রেন পুঁথি কানা তো নয় যে আবো লিচার মেনতে নিধন মেনতে যাবো উনদিন আলে হলে মনে তাহা কানা যে আলাদা দো হড় কানা আলাদা আদিবাসী সান্তাড় কানালে তো ডাংরি জিল পে জমা সুকরি জিল পে জমা তো গুডু পে জম কোয়া আপনি তো সিম পে জম কোয়া ইমান তিয়া কথা কো নোয়া কো মেন কাতে কো কাটি নেতার তো কই বাই জম দো সিম কই বাই জম দো সুকরি যে কই বাই জম ডাংরি জিল বামড়া হবে জম মানে কো হাঁড়ি পে নিয়ে পরে জেন্টার বা সান্তাড় কোনা এটা জেদ কে বেশি হাঁড়ি পরে নিয়ে তাহলে নয় যে আবহাওয়া নোয়া ওই যে আবহাওয়া ভাষা হোক না ডিএনএ নোয়া ভাষা যদি কোন বিশ্লেষণ পারছি তাহলে আবু চিলি কানা বন ওনার উপরম ᱧᱟᱢᱟ আবু আডি চিতান কালচার রেন হড় কানা বন সিজে কালসো মেনতে মিটিং সাহেব নোয়া সারেঙ্গা মিশন রাই তাহা কানা বাঁকুড়া 1929 থেকে 1940 সাল রানীবাঁধ আতো ᱪᱮᱫ ᱞᱮᱠᱟᱛᱮ ᱵᱟᱹᱭᱥᱟᱹᱣ ᱞᱮᱱᱟ ᱚᱱᱟ ᱨᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱛᱷᱟ ᱚᱱᱟ ᱠᱟᱛᱷᱟ ᱚᱱᱟ ᱯᱩᱛᱷᱤ ᱨᱮ ᱧᱩᱛᱩᱢ ᱫᱤ ট্রাইবাল হেরিটেজ মানে আবহাওয়ান যে ঐতিহ্য যে আবহাওয়ান পারম আকান দিন রিয়া চালাও কান দিন রিয়া চেদ কো তাহে কানা কান গরবান কো না কো কথা কোনা রে ওলা কাদা তো না আতো বৈশাও সময় যখন কো কোটা কিনা লোক আতো ইয়া কুলিয়া কো কাছেন কো কোটা কিনা পুলিশের আমি চিন্তা কো লাকিদা মিটাং জায়গা কোন জায়গা যখন উচ্চারো কানা মিটাং নাওয়া কো আতোই লাগি আদো এই সময় কো দুব কানা আদো হারাম হড় কম তা কানা 300 কি দাবিয়া আদো কো মেদা লাও কাদা লে ভূমি সেদ্দ মিট পাঁচটা দো আদো আর মিট পাঁচটা দো বালা লাতা চিদা হো আদো মেদা বালা বুঝি রে কানা কুলি দো তিনে ওসার লে হয় আদো মেদা নো হাম কো বুঝি দা মেদা বারিয়া ডাংরা গাটি পারসেন্ট খন যখন পারম দাঁড়িয়া তিন মারাং নোয়ারে বিজ্ঞান রিয়া নোয়ারে টেকনোলজি রিয়া নোয়ারে কথা হেনা যে পারসেন্ট খন বারিয়া ডাংরা গাটি কোন নিনা মোকা সে নিনা গজ সে ফুট দো বাং নত কমিটাং গাটি হিজু তুমি কুলি যেমন পারম দাঁড়িয়া আর চালা পে দেখো আতো করে যত পাঞ্জাল কুচিত তো নংকা তাহে কানা আতো কো বৈশাও কো কাটেন পেঞ্জালা জানে দা বাং জারকা ওকারেন কো উপর বন্ধাও কাতে জানে যত দা তু চালা পড়ে কো খেত কাদা সুতাল করে ইঞ্জিনিয়ার দো কো করাও কাতে উনকে উপর ইঞ্জিনিয়ার কো পড়াও কাতে কানা না এরপর আপন যা হেনা তাবনা যাহা তিনে এপিচ্ছে মহাকাব্য পনিয়া মহাকাব্য ধরতি রে হেনা মহাভারত রামায়ণ এলিয়াড ওডিসি গ্রিক মহাকাব্য তো নোয়া করে একেন লড়াই তাপাম রে কথা মহাভারতের মারো বুয়া বুয়া তাপাম রে কথা আর গীতার মা এমন কথা হলে না যে বইহা তাপামো চক্রে কথা যখন অর্জুনে মেনতে যে বাংলা কমাই যত নিজের হড় কানা কো পরিবার কানা কো বুঝা কানা কো উন সময় উনি এমন পরামর্শ মতে যে লড়াই চক দি তো গীতারে নংকান কথা হলে না আবুয়ান যাহা হেনা তো মানে জমসেন বিনতি সে কারাম বিনতি নোয়া করে চিরকে ধরতির সিজরে কথা হেনা হাসা ধরতির দাগি তাহে কানা নোয়া গোটা ধরতি ওরা স্টিফেন হকিং যাহাই ঋতুমান যাহাই নেতার যুগরেন যাহাই বিজ্ঞানী
uni alkada life seems to have appeared in this earth 4 billion years ago in the primary ocean that covered the earth মানে ওনার হয় অলদা যে নোয়া সমুদ্র কে তাহে কানা নোয়া হাসা দো এসে কা তাহে কানা অনেক জীব দু সিরজেও কান তাহে কানা মানে 4 বিলিয়ন সেরমা লাহার তারপরে চিকাই না ওই যে দাগ কে তাহে কানা বং হেনা দাগ কে জালাক্কার ইচা কো বড়া কো তাহে কানা কোন্ডে লেডেট কো তাহে কানা এরপরে চিকাই না যে হাসা বাং তাহে কানা ঘটু যখন যে ছেড়ে আর মানবী যখন কো সিরজেও কে পোকার কো তেঙ্গো না তখন হাসা করো কাপা কাপা তো হাসা করো কাপা কাপা কই উनको মানবী দুন গেট কো কাটি গিয়া কিন্তু বড়া কইছে আকো উनको সেড়াও কানা তার মানে যে ইভলিউশন বা ক্রমবিকাশ রিয়া বা আধ্যাত্মবাদ রহনকে মধ্যে যে চুরা সলুক জানাম তাই মানবী কো জানাম আর আবো জানোয়া ক্রমবিকাশ যে যাহা হেনা ইভলিউশন ওনার কমেন্দা যে মানবী তো যতক্ষণ টাইম তো সিরজিও তা তাহলে কারণ আবুয়ান যাহা নোয়া জমচিন বিনতিরা তোমার কথা রাইনা নোয়া দে একাল নোয়া দো নুকা কুকুকু কথা দো বাংকার কুকুজাম কথা দো নোয়া দো বাংকার নোয়ারে সারি হিনা আর চিত কমেন্ট কাদা ওনারে দুনি লেটেড যখন হাসার কান হর চিতান হর কো সিকড়ি কি দিয়া ওনা চিতারে কো দহ কেদা হাসাই জুমা কেদা ধরती बिना होना आपे आजम लेखन पे हाड़ा उतरुआ जे बर्ट्रांड रसेल न्यूटन मिटन फिलोसोफर बिलेद्रेन उनी मिटन सेमिनार रे उनका वक्तृता एक कहे कना जे नोआ धरती तो चिल लेकाना पृथ्वी चिल लेकाना गोल गया से चापड़ा गया जहां को उन समय को विज्ञानी के जहां को मिल लेदा ओना को के प्रमाणशाला जे धरती तो गोल गया ओना प्रमाण कोई एम के तार वक्तृता मुचट गया उन समय मिटन माने 50 पारम मिटन गोगो अड़े तिंगो इना ए उनके तो बॉयस कम तक बटन रसेला मिता के ए बाबू चित उनका अड़े कथा तो मिता लेकाना उनके हरा नो बुझो ले भूल पाल मिता लेकाना म्हणजे जतो अड़े कथा मन के पृथ्वी बांगुला नो धरती म्हणजे चापड़ा के ಅದು ಆರ ಮೆಂದಾನ ಹೊರ ಚಿತ್ತಾರ ಲಾದೆ ಹಿನ ಹೊರ ಚಿತ್ತಾರ ಅದು ಮೆಂದಾನ ಹೊರದು ಕೋ ಚಿತ್ತಾರ ಲಾದೆ ಹಿನ ಉನಿ ಲತಾর হর মিটা ঘর উনি লতার ন একদম লতার পাতাল তো ঘর হয় না তাহলে বুঝবে বাটান রাসেল উনি যে মানে বাহিরেন হড় আর আবু দিশমরান হড় আবরন যায় হাপড়াম কো मारे हपड़म को अनुमान अबुआं जा बिनती को यो कदा उना सोगन चिकाते मिलिना तीना पंडित को ताहे करा नको नुआ धरती रियां सिरजन जहां को बिनाव कदा नुआ सोगन नुआ इवोल्यूशन रियां क्रम विकास रियां संपर्क हैला नुआ कथा संग तो उनकान हड़ कना बोन और अबो नो जे नुन मारां अबुरन जहां के बीर पंटे को लड़े ने दाड़े पा को जाम लेदा अबुआं नुआ सावतारे नुआ को जाम लेदा नुआ अबो सावतारे नुआ हिना अबो तो कोई सासेत बुना माजी पारगाना अतोरे नुको को धागरा बंदो डीएम नुको का बंदो मैजिस्ट्रेट नुको को ताहे कना नेता रहा बंदो मुन चिकाइदा जखन की जाना होयो 16 नंबर गालमारा से सोरा हियो जाना विवाद होयो पड़ोसिना गोवा महल हेना गोवा नोआ सिस्टेम नो अजनो डेमोक्रेटिक सिस्टेम एवं स्वाधीनता যত জিনিস রেখে আবহাওয়া তো কোনো একদম জবরদস্তি বলে নোয়াকে করা হতো না মাটানো 3 দিন বাড়ানো দিন হওয়া মতন চুতে মিটা হতো আবার আমদো মোড়া মহা করা 10 দিন বাপলা হ্যাঁ 7 রকম বাপলা হয় আমদো তাহলে চিত্ত মিতা কেন স্বাধীনতা তো ফ্রিডম তো চিত কেন যাহাটে আমদো বাপ মাধ্যমে আমার চয়েস না তোমার বাছাও দাঁড়িয়ে কেন ওনাকে ফ্রিডম ওনাকে স্বাধীনতা তো নঙ্কান স্বাধীনতা ইয়েবান হড়কত হ্যাঁ কেন আবরণ নকো অল পড়া বানু আনতে হ্যান জায়গা বানু জমানো এনো সিধু কেন চাঁদ ভৈরো तिलका मुर्मू बिरसा मुंडा नुको को तपामा के चित जोड़ते उनको बढ़ाए जे इंग्रेजा मा बंदूक हिना को कामान हिना तक चिदा जीव को आला ने चित होते चित कारण ते नोआ दाड़े का को नाम ले का कोन आबो नोआ सावता कोन आबा जा सामा सावता रे जा सिस्टम जा गठन हिना आन नोआर के आबो जा अरिचली रायरी आबो जीवन रे नोआर के नोआ को ये हिना आन नितार होतो जे कोनो हड़ को कमी के तिन जो माने इंदो आम चितार जहा को चितार हिंदू बंदी बाडे न कना कमी करते जॉब कोनो हड़ मिट बरे सेमिनार को उनका को जाय को उनका को जतोर प्रिय बोर्डिंग और स्क्रिप्ट शुट को बांग करा तो जो हड़ तो नंका हनी आज मकर को यूनिवर्सिटी में गालमारा सेमिनार रे मेन को आदिवासीरा खेते पाए ना तो ওই খিদেই ঘুম হয় না বলে ওরা নাচ গান করে রাখতে বলে আদো আলো আলো থাকে কেন আদি মিতা কেন নোয়া কথা তো ভুল পেমেন্ট না নোয়া দাপে তো বাপে বাড়ায় এটা কোন নিম তো বাড়ায় নিম যে নিম তো রেড কোনা একদম ডগ পর্যন্ত বাং হাড়াট দিয়া বাড়ায় পে তো আদি নিম রে হেড়ে মেনা বাড়ায় बापे बढ़ाए आइंदा नीम बिलिलेन खाय और नीम रिया गाबे जहां तिना के पुडिंग चोवा सिविल ओनारियन टेस्ट तो हेडम रेंगे दिरे और नुआ दुख रे ओकाटेन सुखिना ओनारियन सुख संधान दो आदिवासी हम तो संताड़ को बढ़ाया आदिवासी को बढ़ाया अब तो बापे बढ़ाया तो नोनुकान हड़ कना बन आबो जो नुआ दुख ते हम बन पुडबुरा कना बबन जोबेया कना तो नीट जहां ओनले को ठनी नेहर आबो नो जे न्यूमेट खबर को बीर बांटा को आबुआ डिसीजन जेमन शक्तो मा नित आबुआं सावतारे रेंगेज ओरे नानान रकम
नाहाचार भितर हेना दिसम स्वाधीन कान रहो फुरगल कान रहो नवा दो बाबन स्वीकार किया तो नवा ओनल हो नवा हो लड़ाई कान गया मेन दिन पतिया आर जहां आले ले पढ़ावा ना ओनल को उनको हो जेमन नवा लड़ाई रिया आबुआं जहां वैशिष्ट्य आबुआं चरित्र रिया जहां गुणागुण को जहां दाड़े को आबुआं बिसी जान जहां जेमन शक्त हेना सुजे हेना नवा सुजे ताहेन मा और हिजू कान दिन रे जहां दिन एटके टोड़े बड़ी जिनिस को आबुआं नवा लाक्चर को जहां को बड़ी को चेष्टा नवा जबन बन तिगु दाराम दाड़े मा नवा बन लागे दाराम दाड़े मा निये गे आपन नेहर दो कते सनम को जोहार गुरु बदी कते बिचन किदा जोहार अड़ी अड़ी सरहाव डॉक्टर सुशील हांसदा गंके मिटन अकिलान हड़मा कान गे आय गालोचिया हो कान गे आय आजा रोड खन जहां बडाय ना अडिगान कथा गे रोड रिया ताहे काना चिकते ऑक्टो रिया अनाट खातिर आरो दोसर सेशन बारिया मेना खातिर अड़ी कम ते आजा कथाय दो के अड़ी अड़ी सरहाव अडिगान कथाय मेन किया सावता कथाय मेन किया अब कम्युनिटी लाइफ जे आपन तंग जोड़ा तंग जुमुत अब जीवन डहार ओका लेका खांडा कना ओना कथाय मेन किया पर्सी कथाय मेन किया एटा सावहेद करना कथाय मेन किया महाभारत रामायण को कथा मेन किया ओका की नापाय कथा के बनु ना युद्ध रिया कथा मेना मिटन सावता बड़े रिया कथा मेना ओकारे इलियास लेकाना कथा ओका दैकई एम किया ओकारे हो जथा सावता लगी तमते सोझे मैसेज की संदेश तो ओका तो बनु आना उना लेकाते सांतालिया जहां मैसेज मेना अब बिनती रे मेना अब ओका लड़ाई रिया कथा बाबन मेन का अब उनका कोई रावण हनी इदी के दिया और मिटन हरि के एरा के दिया हनी बहुई अंगीर के दिया उनका कथा हो बनु आना अब जीवन रिया कथा मेना अब बिनती मेना ओका की सावहेद का निर्धारित मिटन सब दो कथा बुआ और नवा कथा नुई गंके मेन किया है कि निर्धारित अड़ी आपको लामटा हचो वक्त बना अब भगवा डोगे हचो वक्त बना मेन का अब पर्सी तो निर्धारित बको मारा दाड़े का अड़ी गरमाना कथा मेन के अड़ी नवा तो अड़ी सरी कथा कान गया नित जगत रिया सुनीति कुमार चटर्जी आमटेन का दैके हो एम किया उनी लेकन होड़े मेन का सांताली दी बेस ऑफ वन लैंग्वेज उनी लेकन होड़ नवाय बताओ का उनी लेकन होड़ नवाय पतियो कना जे सांताली वा नोंका टेन किसन लाक्चर मेना किसन पर्सी मेना ओना दो मिटे जतखन किसेना नोकरा ते गड़ी बना दैके कथा को एम के अडिगन कथा मेन के गया और अडिगन कथा मेन रिया ताले के तया अड़ी अड़ी सरहाव